अगर आप भी चाहते हैं कि ऋषि यादव म्यूजिक का ऑडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। ऋषि यादव म्यूजिक प्रेजेंट राकेश शंकरपुर राकेश शंकरपुर 9808838504। बुरबक भातारे से पर गईनी पहले करे चलत ना मरे होते सवेरे दुनु जो बनावा छुके करेला पारा ना मरे। बुरबक भातारे से पर गईनी पहले करे चलत ना मरे होते सवेरे दुनु जो बनावा छुके करेला पारा ना मरे। राकेश शंकरपुर 9808838504। नरेश राजा देवरा से कही तो हमके बड़ी चिड़ावेला रही रही यारवा बुलेट राजा के याद राकेश शंकरपुर नरेश राजा देवरा से कही तो हमके बड़ी चिड़ावेला रही रही यारवा बुलेट राजा के याद बड़ी आवेला। चिहिला को फुला के हमारा ढोही में साटेला जवनिया रवाना चटलस उहे भातारा चाटेला जवनिया रवाना चटलस उहे भातारा चाटेला। राकेश शंकरपुर 9808838504।